सतगुरुदेव री जय हो। सा, एक समय सब राजा महाराजा भेळा विया जनक रे दरबार में। राजा जनक कियो के मने ये सुटकी वजावे, अतरे ही टाइम में मने कोई आत्मज्ञान करावे, तो मूं मानूं के सच्चा संत है। राजा महाराजा को आपरा सब गुरु जी हेता हेंगो रे, कोई वणो रे रावल राज दरबार में साधु संत हेता, हेंगो ने बुलाया वटे, बुलाया, सभा हुई। सभा हुई तो वण सभा रे में राजा बोलिया जनक के खाली ये सुटकी वजावे, घोड़ी माथे सड़े जतरी कतरी टेम वे, अतरी टेम में मने कोई आत्मज्ञान करावे और साक्षात्कार करावे कि भाई ये भगवान यूं मिले है, ये भगवान है। जे वणे कियो, हेंग एक बीजा रे विचार करे ने, कोई के यज्ञ करावो तो मले ने, कोई के हवन करावो तो मले ने, कोई के के भाई यूं करो के साधु संत जिमाड़ो ने, कोई के तीर्थ यात्रा ने, कोई के पूजा पाठ ने, हेंग पोतपोतारी जो हेती थी, जतरी जणी में आवड़त हेती और जतरो ज्ञान हेतो, वणे हेंगे कीधी बात। पण राजा जनक की रे के मने कोई हजम में आवे कोनी हो। ज्ञान एक अलग चीज वे के। ज्ञान यू करे, दीदोड़ो देविस तो कोनी, लीधोड़ो लेविस तो कोनी। जब वणे गने वे, तो वो दे सके। मैं थोरे गने अधूरो अधूरो ज्ञान है, तो मने कटो आप बताओ। वण सभा रे में एक अष्टावक्र कने कियो के अष्टावक्र वठे के राजा जनक के ज्ञान मांगी रिया है। ये वणे कियो के हालो न भाई, वणो सेला सोटी हाथी हेता, वणो ले ने अष्टावक्र गिया वठे। गिया वठे के वे साधु संत कोई बैठा था। राजा महाराजा तो हंसिया कोनी, बाकी साधु संत है जो तालियों पीटे पीटे ने हंसवा ढूका। जे अष्टावक्र वटो पासा वळवा ढूका, के मैं अण सभा में नी जाणू के। जे वणे राजा बोलिया, राजा जनक, के गुरुवर, आप एक संत हो, तो आप सभा रे में आया हो, तो सभा रे में ज्ञान चर्चा करवा रे वास्ते आया हो, कि आप पासा के मूडू पूठे, मन पूठ वते ने मूडू वंदे कियो ने आप आया वण मार्गी पासा निकली रिया हो। जे वण राजा कियो के मैं जाण्यू के संतों री सभा, राजा महाराजा री सभा, पण मूं आयो मूर्खों री सभा में, मूं आयो समार री सभा में। ने साधु संत रियो बळिया के मोने समार क्यों कियो? जे वसे पासा फरिया अष्टावक्र ने कियो के राजन, थारे में जो संत बैठा न, ये समार है। वणे कियो मैं कोई ब्राह्मण हो, कोई जाट हो, कोई हुतार हो, कोई माली हो, कोई ब्राह्मण हो, मोने के भाई भगवा पेरिया जो कोई संत, मोने समार क्यों कियो? जे के थे ज्ञान नी देखियो, थे समड़ी रो मोल कीधो। म्हारे आठ जगह ए मोटा मोटा गुबड़ा निरियोड़ा शरीर में, जे थे मने देखे नसिया हो। थे ज्ञान रो मोल नी कीधो, थे मनक रो मोल नी कीधो, थे समड़ी रो मोल कीधो। अण वास्ते थे समार हो। म्हारी समड़ी देखी, म्हारो ज्ञान नी देखियो। राजा जनक है जको पगों में पड़िया ने वणोने बेवाड़िया, वे बीजा तो ऋषि मुनि रियो बळिया जको आप आप रे गिया पा ने वणोने बेवाड़िया ऊपर कुर्सी माथे के दो राजा आप मने ज्ञान, हाँ संत महात्मा के आप मने ज्ञान दो। जे के राजन बैठ जा के। राजा बैठा के राजा अठे नी, म्हारे वे जूता पड़िया है राज दरबार रे वठे बे। एक तो राजा विचार कीधो पण बैठा ने बैठा बैठा राजा विचार करे के ओहो, मूं एक मोटा रावळा रो धणी हूँ, मोटा राज्य रो मालिक हूँ, ने मूं जूतों में बैठो। के वणी कियो राजा, थोरू मन बड़ाई में जाई रियो, थे मोटा रावळा रा धणी हो, अण वास्ते मन हटावो। राजा हटाई, कोई बात नी के, म्हारे ज्ञान सही तो हेंग करनू पड़ी। के कणी कियो के अरे के बारने, बारने, हाँ, वो मसी के अरे आग लागी है, आग लागी है, आग लागी है। के राजन आप उठजो मती, मूं बाळूं तो आप ही बाळो। राजा बैठा रिया वठे। ने मनके कियो राजन थे बैठा की करणो? अरे आग आई पी है, गोम रे में लागी है। के लागी वेला, सो लागी। अरे राजा, आग रावळा में भी है, तो के सो आई। अरे राजा, रावळो बो बाळी, के बळणो वे तो बाळी। मूं ज्ञान लीधा सवाई नी उड़ो। वा राजा ने जको आत्मज्ञान हुयो, जको ओंख बंद करीन बैठा के वो पूरो ब्रह्मांड राजा ने वणो रे शरीर में दिखणो। ने राजा की, ओहो, एड़ो ज्ञान देवा वाळो अष्टावक्र सवा कोई है इस कोनी के। पूरो ब्रह्मांड देखियो वणी में इस। जे वणी पसे अष्टावक्र कियो के ब्रह्मांडे सो पिंडे, खोजे सो पावे। जो ब्रह्मांड में है, वो पर पिंड मतलब शरीर, वो शरीर में ही है, खोजे सो पावे। एवा अतरी बात हुई, पब्लिक हाय हाय कर करवा ढूकी, ने इंद्र भगवान री दया हुई, वरसियो मेह, जको कोई आग बजी, कोई नुकसान हुयो नी, ने एक सुटकी बजावे जतरे राजा ने ज्ञान मलियो। जे वणे कियो के करनी थी कोम नी, जात भोत थी कोम नी राखणो। गुण देखे ने गुरु ने वरणा। ए कोई करी रिया है, वण करनी थी अपने कोई मतलब। कोई समार वे, रविदास जूता वाळिया, कबीरदास जी कपड़ा वणिया, आपा आपरा काम कीधा, घणो मेहनत मजूरी करीने पेट भरता। जे राजा जनक कियो कि आज थी ये मारा गुरु, मूं ओनोरो सेलो, ने वटा थी करे, ने राजा जनक, मतलब विदेह, अन देह थी वे विदेह विया। राजा जनक विदेह राज के उन्होंने। अन देह थी विदेह मतलब वे पिंड छोड़े ने ब्रह्मांड रे यात्रा वे करवा ढूका। आपने कोनी अच्छी लागी वे, बात पूरी हुणो ने अच्छी लागे तो आप सब्सक्राइब करजियो अने लाइक करजो, ने अच्छी नी लागे तो कोई बात नी सा, आप हुणजो ने हीकजो।